जय जोहार संगवारी हो, मोर नाम है रूप सिंह। आप मन देखत हो सीजी टेक क्रिएटर, वो भी अपन भाषा छत्तीसगढ़ी म। संगवारी हो, का आप मन अलग-अलग गाना या डायलॉग ला जोड़ के एक ठक गाना बनाना चाहत हो? आज हमन सीखबो कि कैसे मोबाइल म अलग-अलग गाना ला जोड़ के रिमिक्स गाना कैसे बनाए जाथे। तो चलथन वीडियो म। प्ले स्टोर म आके प्ले स्टोर ला ओपन कर लेबो। प्ले स्टोर ला ओपन करे के बाद गूगल प्ले म ऑडियो लैब ऐप्स ला लिख के सर्च कर लेबो। ऑडियो लैब ऐप्स ला सर्च करे के बाद हमर आगू म ऑडियो लैब ऐप्स आ जाही। मोर में पहले ले इंस्टॉल हवे तो मैं एला ओपन कर लेथों। आप मन के इंस्टॉल नहीं होय तो आप मन इंस्टॉल करके जो परमिशन मांगे ओला एलो कर दो। ऑडियो लैब ला ओपन करे के बाद ऐसने प्रकार के चित्र दिखाई दिही। आप मन पूरा लंबा गाना जोड़ना चाहत हो तो मर्ज ऑडियो म आके पूरा जोड़ सकथो। अगर थोड़ा थोड़ा काट के MP3 song ला काट के बनाना चाहत हो तो ट्रिम ऑडियो म आ जाहू। मैं पहले ले काट के रखे हूँ तो मर्ज ऑडियो म आ जाथों। मर्ज ऑडियो म आए के बाद हमर आगू म जे डायलॉग और गाना मन ला काट के रखे हों, वो गाना मन ह दिखाई दी। तो मैं पुष्पा के एक ठो डायलॉग ला ले लेथों। ओकर बाद छत्तीसगढ़ी गाना झूम ले वो बस्तरिया गाना ला ले लेथों। ओकर बाद ये टेंगे टेंगे छत्तीसगढ़ी गाना ला रख लेथों। और ये राइट के चिन्ह में आ जाना है। राइट के चिन्ह में आए के बाद हमर आगू म तीनों वो गाना और डायलॉग ह आ जाही। ओकर बाद हमन ला ये तीर के निशान दिखत हे, तेमे आ जाना है। तीर के निशान दिखत हे, तेमे आए के बाद हमर आगू म कुछ ऐसने प्रकार के और चित्र दिखाई दिही। ऑडियो नेम बदलना चाहत हो तो हमन बदल सकथो, और नहीं बदलना चाहत हो तो हमन ला सेम रखना है। और ये मर्ज लिखा है, तेमे आ जाना है। मर्ज में आबो त हमर तीनों गाना और डायलॉग ह जुड़ जाही। आप मन ला प्ले करके सुना के दिखा देथों। अगर जंगल में कोई जानवर दो कदम पीछे ले तो समझो शेर आया है, लेकिन जब शेर ही दो कदम पीछे ले तो समझो पुष्पा आया है। जे गाना और डायलॉग मन ला जोड़े हन ऑडियो लैब ऐप्स म, नीचे कोती आबो त आउटपुट लिखा है, तेमे पाबो।